रामदेव भिया, ओ रामदेव भिया, घरे हो के? अरे के हो, मैं तो घरे ही हूँ, पण तू अठे क्यां में आयो? बठे ही रही, आगे ने मत जाई ना, मैं सारा ने पसार दूंलो। अरे ये कियां बात करे रामदेव भिया, तू मने जाणे कोनी के? अरे सुगनो हूँ मैं, सुगनो। अरे चोखी तरियां जाणूं तने, तू सुगनो है तो मैं रामलो हूँ। सीधो आ गयो मुंह चके, कोई टाबरां ने बतलावणो, कोई खंखारो करणो, कोई बात की कोनी। ओ घर है मेरो, कोई गोगे जी को थान कोनी, जको जचे जको ही जागे हाथ जोड़ गया जे। अरे रामदेव भिया, तेरा बेटा बू तो दोनूं जयपुर रे, अब घर में बच्यो एकलो तू। अब जे तेरो ही खंखारो करणो है नी, तो मायतां आगूं ध्यान राखस्यां, आस्यां जद खंखारो कर आस्यां। अरे ठीक है, ठीक है, अब क्यां में है, बा बता। अब देख, तने तो ठा ई है कि मेड़ले घर की जकी पीठ है, बा तेड़ले घर कानी लागे। ई खातर घर की लारली साइड निपाई कराऊं, जको काले मजूरिया आवेला। अच्छा, इयां मजूरिया आसी? क्यों, हाथां में रामले चूड़ी पहर राखी है के? तू लिपाई के बहाने 1.5-1.5 इंच मेरले घर काने सरकू, है ना? हैं? है कोनी? तू मने लिपाई को पूछण को आयो नी, दिन दहाड़े कब्जो करण वास्ते धमकी देण ने आयो। मैं जीसूं सरपंच कने और गांव का आदमी भेळा करसूं, तेरी रड़क ने काढ दूं, तो मने कह दे, बणी है कठे कोई भूमाफियो। अरे रामदेव भिया, क्यों गांव ने सुणावे यार? निपाई करणो किसा कब्जा हुए है? अबे तू जातो रे, नहीं तो मैं कारो करूंलो, और लोग आगे तेरो करेला झितरगुटो। लिया, तेरी सरकगी बुढ़ापा में। सरकगी। राम ईसरे यार। जातो रे। कब्जा करे, निपाई करा जके ने के कब्जा करे यार। क्यों? अच्छी पार है। अनजान राहों में, सुनसान गांव में, एक बेवड़ा निकलता है, जिसे लोग भानी। के यो सुगन काका इयां बड़बड़ावे कियां है, के बात होगी? ना रे, मैं गयो रामदेव भिया घरे, के रामदेव भिया मेरे मकाना में लारली साइड निपावड़ी कराऊं। तो मने के निपावड़ी के बहाने तू 2-2 इंची म्हारे घर काने सरके, म्हारे कब्जो करूं, ऐसी बातां करे वो यार, डैन देख ले। रामदेव ताऊ मेरो दोस्त है, मैं बिने अच्छी तरह जाणूं, बो ले तेरा मजा, तू दोरो ना मान। बाकी वो डैनियो कमीणो बहुत है, तू बैठ, तने समझाऊं। देख भानी, तू कहे के वो रामदेव भियो तेरो भायलो है, यानी बिंगी अच्छी माड़ी सारी बातां तू जाणे। जाणूं। तो एक काम कर यार, तने पायां में चार दिरा दूं, तू बिंगी कीं ते रड़क कढा दे यार। वो मेरी रड़क काढणे की बात करो यार, तू है नी, बिंगो इलाज कर दे यार। चार पायां दिरा दूं। हाँ। बस ए बात ही भानी को दिल जीत ले। थाने ठा है, म्हारे में तो एक ही कमी है, पायां आळी। बस बे थे दे द्यो, थारो काम हुजी। अब देख सुगन काका, रामदेव ताऊ में कोई ऐब कोनी। रामदेव ताऊ के एक रोग है, और वो रोग ही रामदेव ताऊ ने कुटा सके। रोग? के रोग? गुप्त रोग। गुप्त रोग? वो के हुवे? गुप्त रोग बहुत माड़ी चीज हुवे श्याम काका, भगवान दुश्मन ने न दे। पर छोड़, मैं जाऊं रामदेव ताऊ वाले घरे, बिने बारे ल्याऊं। आपां तीनूं एक जगह बैठ रवां। आपां जठे बैठस्यां नी, बठे मैं तेरे कानी इशारो करूं नी, जद तू ताळी पिटो करी जोर जोर हूं, बस ताऊ कुटीजी। ताळी पिटो करूं? अरे यार, मैं होळी का गाऊं और तू धिंगाणे दियाळी का गाण लाग रियो है। बठे बैठण देस्यां, बठे ताळी पिटको मैं क्यां में करस्यूं, बताई रे। ए, बड़ी बड़ी बातां है, थारे समझ में कोनी आवे, थे हळका आदमी हो। थाने ताऊ ने कुटाणो है ने, तो मेरी बात मान ले आ, बस। मैं जाऊं ताऊ वाले घरे, ताऊ ने बारे ल्याऊं, तू बारे बैठो रह, आपां चालस्यां, जा। चाल। तू बारे बैठो रही श्याम काका। अरे यार, मने बैठणा कर, तू पड़ण लाग रियो है यार, मने संभाले, आपका तो चेता ही कोनी। चाल। थोड़ा होश में नहीं हूँ। चाल। पगां लागूं ताऊ जी। खुश रह, खुश रह, खुश रह, खुश रह। ओ सुगन काको, कियां आयो थारे घर कानी सुबह सुबह? अरे के आयो भानीड़ा, मन्ने कह के तेरले घर कानली साइड भीत के लिपाई कराऊं। ई लिपाई के बहाने मेरले घर काने सरकुओ, मैं इने जाणू कोनी के? अरे मेरा तो भानीड़ा गोडा उत्तर दे दिया, नहीं तो मैं इसे ने पटक पटक के मारूं। अरे यारो ताऊ जी, थे पोठे में थारी चूरच क्यों द्यो? ओ काम तो थारो मैं ही करा दूं। यार भानीड़ा, ओ काम जे तू करा दे तो मेरो जी सोरो सो करा दे। तू मांगसी जकी चीज देसूं तने। ठा है ताऊ जी, भानी तो एक ही चीज को दीवानो है, गंगानगर शुगर मिल को। हाँ ठीक है, तो चीनी को कट्टियो दिरा दूं तने। अरे चीनी नहीं, पीणी। मैं गंगानगर वाले ढोलिए की बात करूं। ठीक है, तने गंगानगर वाला ढोलिया दिरा दूं चार, पक्का है। ठीक है ताऊ जी, ठीक है, थारे पर मन्ने विश्वास है। अब मेरी बात सुनो। हाँ। सुगन काके ने मैं बारे बिठा रह्यो हूँ। अच्छा। वो बिज्जू कोनी के उत्तरा देवास आलो। हाँ। बिंगो दादो चालतो रह्यो। हाँ, हाँ। आपां चालां बठे बैठण ने। ठीक है। ठीक है। बठे ही सुगन काके ने मैं कुटवा देसी। यार बठे आपां बैठण ने जीसां, बठे इने क्यां में कूटसी रे? थे ज्यादा दिमाग ना लगाओ, थे भानी पर ट्रस्ट करो, मैं कुटा देस्यूं, थे चलो। चाल तो चाल, खड़े जा। चलो, अभी चलो। आजा। चार पाए सुगन काके की तरफ से, चार पाए रामदेव ताऊ की तरफ से। यार चलते हैं। अरे भानी। हाँ। वालो दादो तो यार भलो चंगो। ये अचाणचको ही बिने के रे? अरे, ओ डैण के मेरे सागे ही ठेके पर काल पायो पीण लाग रियो। हाँ। फेर कोई घरे गयो। अच्छा। अरे, घर जाता ही लुगावड़ी कर्यो कुटो छेतो। कोई उली जगह लाग गई ताऊ। अरे, लुगाई के तो गळे आणो ही है। पक्का है नी के भाने भी नहीं भाई, मौत कठे पड़ी है रे। भाई, बात तो साची है यार। डैण भी बियां सही कोनी हो। हाँ। थोड़ो सो की है। अब के बतावां यार, मरिया बाद में की बुराई नहीं करनी चाहिए। खोड़ लो, कह दे नी यार। छोड़ो। अरे सुनो, घर आ गयो। थे दोनों बारे खड़्या रह्या, मैं हेलो मारूं जणा मां जाया। अरे, बारे क्यों रे? बैठण आया अठे, बारे क्यां खड़रा? अरे बात समझ्या करो, मैं के डैण के सागे आलो हो। हाँ। अब मैं मां जासूं नी, जणा ई घर के मां मने देख रोवा कूको माच जी। थे दोनों कच्चे दिल का आदमी हो, हैं? थारूं ओ रोवा कूको बर्दाश्त कोनी हुवे। एक खलडे की जगह दो खलडा बिछवाऊंला, समझ्या करो। थे बाहर खड़्या रहो। हाँ तो रामदेव भी आपां खड़्या हैं यार, क्या दिक्कत है? भैया कर ले सोबड़ा। घणो मुंडो ना लागना तेरे। अरे रहण दे, ओ डिकिंग कोबरा, इसको तेरे मुंडो ही कोनी आवे। चाल। अरे क्या मिलणो, थे गंडक हो गए। ना यार। थे ठंडो, ठंडो। तातो मूत ना। थे बारे खड़्या रहो, मैं हेलो मारूं नी, जणा मां जाया, समझ्या कर यार। मैं इन्हें देख के होता हूं नी। तो चाल, चाल। समझे कर, समझे कर, बुल्ला, तू छाणो आदमी है नी। तू एक तू लड़्या ना यार, थे दोनों बाहर खड़्या रहो। हाँ, ठीक है, तू जा यार। मैं आता हूँ। टाइम ना लगाए ना घणो। आओ, मैं हेलो मार दूं थाने। उठाओ रे। के बताऊं, मैं तो जदूं सुणी हूँ आ खबर, मेरी रोटी पाणी साई छूट गई। भूखे मरते का टिवाला आवे। पाए की मास इतनी दूर आण लाग रही है। बहुत भला आदमी आ। मने तो जदी मिलता नी, जणा कहता भानी, जिंदगी एक किराए का घर है, एक दिन तो जाना पड़ेगा। किने ठा हो, इतना जल्दी उड़ जीसी। कोई नी भानी, कोई नी, इयां जी छोटो ना कर। जी छोटे की बात कोनी, दो पाया का पिसा मांगो डूब गया। के? अरे मतलब म्हारे दोनां के बीच तो भायां को अटूट प्रेम हो। अरे बे बारे कुण खड़्या है रे? अरे बे तो रामदेव ताऊ और सुगन काको है। के बात है, तेरे दादोजी सागे आंगी कोई लड़ाई के? ना ना, मेरे दादे की आं से कोई लड़ाई कोनी। तो फेर इतना राजी कियां हो रह्या बिरजू भाया? मने के का ठा है ये के डैण मर गयो, बढ़िया रे वो गैल छुटी। मैं तो नाच स्याब। इयां का? तू बां दोन्यां ने मां बुलाई। अरे रामदेव ताऊ, सुगन काका, मां आओ। अरे ओ भालीड़ा। के है? घणी ताळ बैठांला कोनी यार, मेरो पग सोवे। पग सोवे? 5 मिनट तो बैठा, चाल चा। जल्दी कीजिए। अरे भानी। ये रामदेव भिया को गुप्त रोग की हो, वो तो बता दे यार। गुप्त रोग वो है के वो 5-5 मिनट हूँ आपका पग पिटे, नाचा कूदा सा करे। पग पिटे, नाचा कूदा करे। तू कोन जाणे? तू खाली काका एक काम कर दे। हाँ। वो पग पिटे नी, हाँ। तू ताली पिटा करी जोर जोर। बिऊं के होसी? बिऊं ओ खुटी इच्छी, तू कमाल देखतो रही। हाँ, तू ताली पिटा करना ना भूली। ठीक, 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 ठीक। ओ भालीड़ा। के है? बैठे बैठे वो पग सो गयो। तू एक काम कर, तू खड़े होके पग ने पीट। पीट्यां के होसी? ठीक हो जी तेरो पग। अरे भालीड़ा। ओ के सांगो है रे? अबार मैं थाने बात बताऊं कोनी भाई, तो बात है। अच्छा। तो मैं खड़े होने दो ना, लबड़ धक्के। आंगो डोरो तो उरी है यार, चलते हैं।